जिला कांग्रेस कमेटी बेमेतरा म छिड़े हवय पत्राचार वार। नवागढ़ जनपद अध्यक्ष विश्वास बर जांच कमेटी ला लेके कांग्रेस अध्यक्ष ला घेरे गिस सवाल मन के घेरा म। आवव देखन एक रिपोर्ट। बेमेतरा के जिला कांग्रेस कमेटी म दू पदाधिकारी मन के बीच म विवाद के मामला सामने आ गे हे। जिला कांग्रेस कमेटी के उपाध्यक्ष विजय यादव ह कांग्रेस कमेटी के अध्यक्ष वंशी पटेल ला चिट्ठी लिखके पूछे हे कि पाछू दिन म नवागढ़ जनपद पंचायत के कांग्रेस समर्थित अध्यक्ष श्रीमती अंजलि मार्कंडे के खिलाफ अविश्वास प्रस्ताव के जांच करे बर शशि प्रभा गायकवाड़, जउन की जिला पंचायत बेमेतरा के सदस्य हे, उनके नेतृत्व म पांच सदस्य मन के कमेटी बैठाए गे रिहिस हे। फेर एखरे मामला म विजय यादव ह पूछे हे कि पाछू 26 अप्रैल के बेमेतरा जनपद पंचायत के अध्यक्ष कुमारी जायसवाल के खिलाफ घलो अविश्वास प्रस्ताव लाए गे रिहिस हे, जउन की कांग्रेस समर्थित प्रत्याशी हे। तो उनखर अविश्वास प्रस्ताव के जांच करे बर का कोनो कमेटी बनाए गे रिहिस हे, अउ यदि कमेटी नइ बनाए गे रिहिस हे, तो नइ बनाए के का कारण हे? अइसन सवाल पूछ के बेमेतरा जिला कांग्रेस कमेटी के उपाध्यक्ष विजय यादव ह अपन अध्यक्ष बंशी पटेल के कार्रवाई ऊपर सवाल उठा दे हवंय। अब ये देखे के जरूरत हे कि अवइया दिन म ये दोनों पदाधिकारी मन के विवाद के का समाधान निकलथे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।